जोहार, नमस्कार। रौरे मन देखो थी प्राइम सादरी। हमरे मन देखो थी कि डूबर सही सिलीगुड़ी शहर में कोहरा पूरा छै जे चारों तरफ। तो ऐसन कोहरा में बहुत आदमी मन अपन एखन घर में भी कंबल कर भीतरे सुइत हन, लेकिन बाहरे नहीं निकलत हन। लेकिन चाय बागान कर जो मजदूर मन हन, इतना कुहासा, इतना कोहरा छाए कर बाद भी, इतना ठंड होवे कर बाद भी उमन कैसन चाय बागान में कड़ी मेहनत करोत हन। रौरे मन हमरे मन रौरे मन के देखाब कि चाय बागान कर जो मजदूर मन हन, का लेके उमन इतना ठंड होवे कर बाद भी ठंड कर परवाह नहीं करके उमन कुड़कुड़ाते हुए ठंड में भी अपन काम के जे भी कर्तव्य है के पूरा ईमानदारी कर साथ में करोत हन। तो हमरे मन वही विषय के लेके डुबस कर चाय बागान में हमरे मन चाय बागान कर जो मजदूर मन हन, उमन के देखे के लिए जी, उमन से बातचीत करे के लिए, कितना ठंड में भी उमन कानियर ऐसन काम के अपन जे कर्तव्य आहे उके करोत हन। साथ ही साथ हमरे मन देखिला कि चाय बागान कर जो मजदूर मन हन, उमन हर परिस्थिति, चाहे ठंड हो, चाहे बरसात हो, चाहे कोनो भी स्थिति में भी उमन अपन काम के करे के लिए नहीं हिचकिचाए ना। उमन बिहान से लेकर करीबन 7 बजे से लेकर 4 बजे तक अपन कर्तव्य के पूरा करे ना। तो हमरे मन इस सभी विषय के लेके उमन से आज कर इतना कुहासा होवे कर बाद भी उमन इतना अपन काम के, अपन जो कर्तव्य है उके भली भांति करोत हन। हमरे मन देखिला कि हमिन जब बिहान उठिल तो हमिन एक प्याला पिए के लिए तरिस जाइल। तो रौरे मन जाना कि ओहे जो चाय कर प्याला है, ओहे चाय बागान, यही चाय बागान से रौरे मगर घर तक, रौरे मगर दूरा तक पहुंच जाएला। तो हमरे मन इस सभी चाय बागान के, चाय बागान कर जो मजदूर मन हन, उमन से आए हमरे मन ई ठंड होवे कर बाद भी उमन इतना मेहनत करोत हन, उके रौर मन तक दिखाए का प्रयास करो कि का नियर उमन का लेके उमन इतना ठंड होवे कर बाद भी, इतना ठंड होवे कर बाद भी उमन कितना काम करोत हन। तो ई सभी खबर के रौर मन के आज ई आज कर ई खबर के रौर मन तक पहुंचाए का प्रयास करो। साथ ही हमरे मन बात भी करे का प्रयास करो कि उमन का नियर इतना ठंड होवे कर बाद भी इतना काम करोत हन। हमरे मन जानीला कि चाय बागान में इतना मेहनत करे कर बाद भी, इतना श्रम करे कर बाद भी उमन के भी कोनो सुविधा नहीं मिलेला। इकर ऊपरे भी लेके हमरे मन जानी ला, इतना जे चाय बागान कर जो मजदूर मन हन, काफ़ी मेहनत, काफ़ी परिश्रम करते हुए भी चाय बागान कर जे परिवार है, जे घर दुरा है, उनका भी घर दुरा मन भी ठीक ठाक नहीं होवेला। खाए पिए के लिए भी एक दुई बेला कभी खाए के लिए उमन तरिस जाए ना। काफ़ी परिस्थिति देखल जाएला। काली उमन इतना मेहनत करे कर बाद भी उमन के जे सही श्रमिक, जे सही मजदूर मन है कने, हे चाय बागान कर जे मजदूर हे, सही श्रमिक मन है कन, मजदूर मन आन, फिर भी उमन के कोनो भी चीज़ कर सुविधा नहीं मिले। जैसे बरसात कर समय में उमन के छाता देवे के पड़ेला, बहुत सारा चीज़, फिर ठंड में कंबल वगैरह, बहुत सारा ऐसा चीज़ है जो उमन के कोनो भी चीज़ का सुविधा नहीं मिलेला। फिर भी उमन ये सभे पावे कर चीज़ के भी नहीं पाई कि उमन अपन इतना मेहनत करेन कि उमन बिहान से लेके रात तक इस चाय बागान में अपन परिश्रम के देवे ना। फिर भी कोनो भी जे भी कोनो भी सरकार के भी ध्यान नहीं जाली सभे मजदूर मन कर परिस्थिति के देख के, परिश्रम के देख के। तो अब हमरे मन ई सभे जे चाय बागान कर जे मजदूर मन है, उमन के उनकर जीवन के, उनकर काम के रौर मन तक पहुँचाए का प्रयास करो। तो रौरे मन देखते रहो प्राइम सादरी। जोहार। हल मोर त पूरा वीडियो हिलक।